आवाजूं निगाहूं ककल कंद वांगे असां तिन जा कैदी नज़र बंद वांगे असां तुंहिंजे राहुन में गुलड़ा विछाया असां तुंहिंजे राहुन में गुलड़ा विछाया लतारियो हलियो असांजे चपल जा आवाज गिलन ते लगल निशान हूंदा के गाढ़े रंग वांगे अजब रंग दुनिया पसायो वने रोज़ी सबको पंहिंजी छॾायो वने कीमत राय भाई तो ॿुधण जो आहे त अजब रंग दुनिया पसायो वने रोज़ी सबको पंहिंजी छॾायो वने पढ़ी मस्जिद में घुरंदे दुआ मस्जिद में पढ़ी फर्ज मस्जिद में घुरंदे दुआ को जुमे जे ॾींहुं बूट कंहिंजो चोरायो वने खुदा जो गज़ब थे जॾहिं ते मथां त हया शर्म उन खां छॾायो वञे वेही चार भाइर कन मिठियूं ॿोलियूं अचो को न ॿोतिन खे वेढ़ायो वञे वेढ़ाए ॿिन्ही खे नेठि थाणे ते कायो वञे उठयो नेठि भुॻड़नि जी मुठ ते वञनि था अजायो वॾो कर फुरायो वञे रखियो हथ मथे ते कयो भेण भेण पोइ ॾिस सो भाउ पंहिंजी सा भेण भॼायो वञे करे धारियो को बि ठगी त बि ठहियो करे धारियो को बि ठगी त बि ठहियो यार सबो सो बि शीशी सुंघायो वञे फुल जी जाए ना है असांजो उस्ताद जो मशहूर गीत है यूट्यूब ते ऐं बाक़ी मत राई ऐं गुल होत जी फरमाइश है ऐं ॿी घोट साहब जी फरमाइश बि आहे दोस्तनि जी गुल फुल जी जाए ना है गुल फुल जी जाए ना है चंद जय त मिसलिया चंद जे त मिसलिया
लखन जी खिलिया मुर्गन मखन मखी खमथे लखन जी खिलिया वो फूल फूल जी जाए ना है फूल फूल जी जाए ना है चांदी ते मिसलिया देवाली जमानी हो सामो बिछल फूल फूल ये सागर भाई मेहरबानी जी सलामी अली फुल फुल जी जाए ना है चंद दे कमिसलिया देवनी गमारियो सब मिठलिया दिल देवनी गमारियो हवा चलना कितनी बंदा हवा मेहरबानी आगे मुझे खुली मुखे इहो मिली पर छा कया मुझो सफा आग सुतलिया पर छा कया मुझो सफा आग सुतलिया फुल फुल जी जाना है फुल फुल चंद जे तो मुसलिया देवनी गमानी हो सामो बिछलिया दिल देवनी गमानी हो सामो बिछलिया चोटिया में दिल लगाए चोटिया में गुल लगा